मोबाइल बंद कर देना है. मोबाइल. ಹಲೋ, ನಮಸ್ಕಾರ, welcome back to Bappangi vlog. ಇನಿ ನಮ್ಮ ಆಜ್ ಗಂಟೆ ಅಂಡ್ ಕಾಂಡೆ 6 ಗಂಟೆ. ಇನಿ ಟೆಂಪಲ್ ಪೋವೊಂದುಲ್ಲ. ಬರ್ದು ಬೇಡ ಒಂಜಿ ಟೆಂಪಲ್ ಉಂಡು. ಅಂಚ ಉಂದು ಭರತ್. मेरे को आपकी लैंग्वेज नहीं आती. मेरे को आपकी नहीं, मैं ऐसे ही बोल रहा हूँ. ये रविंद्र. हिंदी हिंदी मिक्स कर दिया ना अभी. रविंद्र. ये हिंदी मिक्स करा तो कुछ नहीं होगा. रविंद्र टेम्पल पवंदुल्ला. उधर का स्पेशल क्या है? पूरा ओल्ड टेम्पल का? ओल्ड दुबई है बस. फुल ओल्ड दुबई है. इसके बीच में टेम्पल बना हुआ है. उस दुबई का में भी फर्स्ट टेम्पल है. दुबई का फर्स्ट टेम्पल है. ಆಡೆ ಪೋವೊಂದುಲ್ಲ. ಮುಕ್ಲು ರಡ್ಡ್ ಜನಲ ಎವ್ರಿ ಮಂಡೇ ಪೋವೊಂದುಲ್ಲೆರ್ ಆಡೆಗ್. ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಯಾನ್ ಅವ್ಲು ಪೋವೊಂದುಲ್ಲೆ. ನಿಕ್ಲೆಗ್ ಅಲ್ಪದ ವಿಶೇಷತೆ ಪೂರ ಯಾನ್ ತೋಜ್ಪವೆ ಪೋದು. ಓಕೆ. ये मेट्रो स्टेशन है, ये वाला इधर से. ಕಾಂಡೆ 6 ಗಂಟೆಗೆ ಪೂರ ಸ್ಕೂಲ್ ಪೂರ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಂಡ್. ಸ್ಕೂಲ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಂಡತ್ತು, ಬಸ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಂಡ್. ಮೊದಲು ಆಜಿ ಆಜರೆ ಆಂಡ್. सर, नहीं, स्टार्ट नहीं हो रही. क्या देखी? पल्सर स्टार्ट नहीं हो रही उसकी अब. हाँ, अभी हो गया. अभी स्टार्ट हो ये गया. हमारे तो पल्सर. सर्दियों में होता है ये. इधर इस मौसम में भी हो गया. इधर से मरीना, जुमेरा और बुर्ज अल अरब के लिए मेट्रो मिलती है पर द्राम एक मेट्रो का और सबसे बेस्ट है. मेट टैक्सी से जाना सबसे ज़्यादा महंगा पड़ेगा. बस में थोड़ा सा ट्रैफिक का क्राउड है, उसमें कोई ट्रैफिक वगैरह नहीं है. आराम से जाओ, 15 से 20 मिनट, 25 मिनट में आप पहुंच जाओगे. बेस्ट है सबसे ज़्यादा मेट्रो में. पर द्राम पर स्टेशन का इंडिया के हिसाब से हो गया 20 से 22 रुपए एक स्टेशन में. कोई मुश्किल नहीं है, पर बेस्ट है. जल्दी पहुंच जाओगे, कोई ट्रैफिक का इशू नहीं, सब ओके. इधर से आपको किसी दिन आपको मरीना बीच का भी व्यू दिखाएंगे इस मेट्रो से. इजी है जाना और पॉकेट के हिसाब से थोड़ा सस्ता भी है जाना. बेस्ट है और टाइम की बचत भी सबसे अच्छी होती है. मरीना हो गया, जुमेरा हो गया और तीसरा मैंने बोला था बुर्ज अल अरब, जो इनका सबसे पहला फेमस है. हाँ, दुबई का ये जो जिसके लिए सब आ रहे हैं टूरिस्ट वगैरह, वो हो गया बुर्ज खलीफा. वो भी इधर से जा सकते हो. सबसे बेस्ट है ये मेट्रो स्टेशन, जिससे किसी भी दुबई में कोने में घूमना हो, इस मेट्रो से घूम सकते हैं, इस जगह के कोने से. इस मेट्रो स्टेशन का नाम है बुर्जमन. ಬ್ಲಾಗರ್ ಈಯ ಯಾನ ಮಾರೆ ಪೂರ ಈಯ ಪನೊಂದುಲ್ಲ BurJuman. BurJuman metro station. जय महाराष्ट्र. वो चाहिए था क्या लास्ट में? இந்த बुर्जमान मेट्रो स्टेशन तुले. बुर्जमान मेट्रो स्टेशन, ध्यान रखना. ನಮ್ಮ ಮೆಟ್ರೋಡ್ ಪೋವೊಂದಿಜ್ಜ. ನಮ್ಮ ಮೆಟ್ರೋ ಸ್ಟೇಷನ್, ಮೆಟ್ರೋ ಸ್ಟೇಷನ್ ಉಲಯಿ ಆತ್ ಶಾರ್ಟ್ ಕಟ್ ದೆತ್ತೊಂದುಲ್ಲ ಆತಿ. अब ये मेट्रो स्टेशन थे आपको दिखाने के लिए नहीं, स्पेशल घूमने आए हम. सिर्फ इसलिए आए हैं क्योंकि इसमें रेड लाइट का एक इशू होता है. वो पीछे रेड लाइट है. रेड लाइट जल्दी खुलती नहीं है. रेड लाइट सबसे ज़्यादा, बहुत ज़्यादा टाइम लगाती है. तो मेट्रो स्टेशन से ऐसे करके क्रॉसिंग होकर सीधा दूसरी तरफ आया जाता है. उधर जैसे इंडिया उधर में से ब्रिज आया। होते थे ना क्रॉसिंग हाँ। के लिए. वो साइड से क्रॉसिंग किया है हम. मेट्रो स्टेशन ही इजी इजी है जो अंदर से क्रॉसिंग करके देती है. ಈ ರೋಡ್ದ ತಿರ್ತುಂಡು ಬರ್ಪುಣ ಜಾಗೆ. ಮೆಟ್ರೋ ಸ್ಟೇಷನ್ ಇಂಚ ಅದು ಬರ್ಪುಂಡು. ಅಲ್ಪ ಅವಲುದುಲೆ ಆ ಸೈಡ್ ಝೂಮ್ नहीं होता. बाद में होगा. उधर से इधर. ಕಾಂಡೆ ಕಾಂಡೆ 100 ಸ್ಕೂಲ್ ಬಸ್ ಪೋವೊಂದುಂಡು ತುಲೆ. ಏತ್ ಗಂಟೆಗೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಪುಂಡು ಗೊತ್ತಿಜ್ಜಿ. ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮಾತ ಜೋಕುಲು ಬರ್ಪ. ಏತ್ ಗಂಟೆಗೆ ಸ್ಕೂಲ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆತು, ಏತ್ ಗಂಟೆಗೆ ಮುಗಿಪುಂಡು ಏರು ಗೊತ್ತು. ಅಲ್ಲ, ಪೂರ ಸ್ಕೂಲ್ ಬಸ್, 100 ಸ್ಕೂಲ್ ಬಸ್ ಬರೋಣ. Dubai first Abu Dhabi bank. ಒಂದು ತುಲೆ ಒಂದು ಚೈನಾದ ಒಂಜಿ ಬೆಸ್ಟ್ ರೆಸ್ಟೋರೆಂಟ್. ನಮ್ಮ ವರ ಪೋತಿಜ್ಜ ಒಂಜಿ ಪನ್ಪುಂಡು ಚೈನಾದ ಬೆಸ್ಟ್ ರೆಸ್ಟೋರೆಂಟ್. ಅಂಚನಂತ ಈ ಜನ ಪನ ಉಂದು. ಆ ಬೋಲನ. वो चाइना का बेस्ट रेस्टोरेंट है बोल के। स्पेशल चाइनीज लोगों के लिए। आप गए थे क्या? नहीं है ही नहीं हमारे लिए कुछ, हमारी टेस्ट के अकॉर्डिंग नहीं है, चाइनीज लोगों के लिए है। उनके हिसाब से मेरे को लगा कि सबसे बेस्ट है। आपका किसने बोला बेस्ट है बोल के? वैसे ही नेट में देखा था। नेट में? हाँ। क्या बोला? नेट भी देखा था तो कुछ भी बोलोगे। ಟೆಂಪಲ್ಗೆ ಎತ್ತೊಂದು ಬರ್ತಾನ। ये फोटो देखो, ये वीडियो करो। जब नीचे चतुर्थी ये फुल था, ये एरिया सारा। खुशबू दे मस्त आ रही है। खट्टे वाले चने। किधर? खुशबू नहीं आ रही? चलो। मैं आपको पकड़ के लेके जाता हूँ अंकल, ऊपर खतरनाक जगह से आ रहे बनाते जो। ಈ ಟೆಂಪಲ್ಗೆ ಎತ್ತನ ಹಿಡ್ದು ಬುಕ್ಕ ಹಿಂಗೆ ಗೊತ್ತಾಂಡು ಅಲ್ಪ ಬೋರ್ಡ್ ಮಂತ ಪಾಡ್ತೊಂಡು, ವೀಡಿಯೋ ಪೂರ ಎಲೌಡ್ ಇಜ್ಜಿ, ಒಂದು ಕ್ಯಾಮರಾ ಪೂರ ಎಲೌಡ್ ಇಜ್ಜಿ. ಅಂಚಾದ್ ಯಾನ್ ತಿಕ್ಕಿನ ಕೆಲವೊಂಜಿ ಶಾರ್ಟ್ ಒಂದು ಪೂರ ಯಾನ್ ಕ್ಯಾಪ್ಚರ್ ಮಲ್ತೊಂದುಲ್ಲೆ. नीचे टेम्पल, ऊपर गुरुद्वारा, साथ ही दोनों एक साथ है। ಗುರುದ್ವಾರದೊಲ್ಲೈ ಇಂದೆನ್ ಕಟ್ಟಂದೆ ಬುಡುಪುಜೆರ್ ಉಲೈ. ಅಂಚ ಇಂದೆನ್ ಕಟ್ಟದು ಉಲೈ ಪೋವೊಂದುಲ್ಲ. ಅಂಚ ಗುರು ದರ್ಬಾರ್ದ ಉಲೈ ಕುಲ್ಲೊಂದುಲ್ಲ ನಮ. ಮುಲ್ಪ ಪೋಸ್ಟರ್ ದಾಲ ಇಜ್ಜಾಂಡ್ ಪಂಡ ಬೋರ್ಡ್ ಕ್ಯಾಮರಾ ಪೂರ ಎಲೌಡ್ ಇಜ್ಜಿ. ಆಂಡಲ ಒಂಜಿ ಪೋಡಿಗೆಡ್ ದಾಲ ಪಂಡ ಅಂಚ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಪೋಪುನತೆ. ಅಂಚ ಅದು ಅಡೆಂಗ್ ಇಂಚ ದೆತ್ತೊಂದುಲ್ಲೆ. ಮುಲ್ಪದ ಪ್ರತ್ಯೇಕ ದಾದ ತೂಲೆ, ಉಂದು ಕೃಷ್ಣ ದೇವೆರ್ನ ಟೆಂಪಲ್, ಐನ ಎದುರಿಗೆ ಗುರು ದರ್ಬಾರ್, ಸಿಕ್ ಸಿಕ್ಕನಕ್ಲೆನ. ಅಂಚ ಟೆಂಪಲ್ಗೆ ಪೋದಿನ ನೈಟ್ ಕಾಂಡೆದ ಬ್ರೇಕ್ಫಾಸ್ಟ್ ಎಂಕ್ಲೆಗ್ ಒಂಜಿ ಫ್ರೀ ತಿಕ್ಕುಂಡು. ಒನ್ ವೇ. छोटी सी गली में मस्त बन गया ये मंदिर। ये दुकानों के ऊपर मंदिर है। ये ओल्ड दुबई बनाना ये सारा, पूरी मिट्टी मिट्टी का बना हुआ है। मिट्टी ऊपर मिट्टी लगाई है, अंदर वैसे सीमेंट का ही होगा, जैसे इंडिया में पुराने पुराने घर होते हैं ना, सेम लुक होती है ये। ಅಂಚ ನಂಗೆ ಟೆಂಪಲ್ ಹಿಡ್ದು ದುಕಾನಂದೆ ರೋಟಿಲಾ. ಕುಬುಜ್. उनको पूछने का फायदा ಕುಬುಜ್. नहीं है। ಕುಬುಜ್. ಕುಬುಸ್, ಹಾಂ ಸಾರಿ, ಕುಬುಸ್ಲ ದಾಲ್. दाल. अपने होटल का सबसे बेस्ट दाल है। ಏ. होटल से की सुना अच्छी दाल है अपने। ದುಬೈ ಮ್ಯೂಸಿಯಂ ಉಂಟು ತುಲೆ. ನಿನ್ನ ಉಲೈ ಉಂಡು, ದಾದ ಉಂಡು ಗೊತ್ತೇಜಿ, ವೇಸ್ಟ್ ಉಂಡು. गोला निकल गया। ವಾ ಆಫ್ ಓಲ್ಡ್ ದುಬೈ ಬೋಟಿತ್ತನಂದು ಓದ್ಲೆ ದಾದ ನಂದು. कितने रूम का होटल होगा रे? कौन रहा है? कौन रोड होटल? ಅಂಚ ವೆಂಕು ಪಣಂಬರುಗು ಪೋದು ಬತ್ತಿನ ಲೆಕ್ಕ ಯಾನ್ ಟೆಂಪಲ್ಗೆ ಪೋದು ಬತ್ತೆ. ಔಟ್ರೋಗ್ಲ ಮರೆತುಕೊಂಡು ಇಂದು ಕಾಂಡದಿತ್ತಿನ ವೀಡಿಯೋ. ಅಂಚಾದ್ ನಿಕ್ಲೆಗ್ ಈ ವಿಡಿಯೋ ಇಷ್ಟ ಆಂಡ ಲೈಕ್ ಮಲ್ಪಲೆ, ಶೇರ್ ಮಲ್ಪಲೆ, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಲ್ಪಲೆ. ಬಾಯ್.